ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ దశావతార స్థుతి శ్రీమన్నారాయణుడు ఈ లోకంలో దుష్ట శిక్షణ కోసం ఎన్నెన్నో అవతారాలు ఎత్తాడు అందులోని ప్రముఖమైన ఈ దశావతారాలను స్థుతిస్తే ఆ శ్రీహరి అనుగ్రహం కలుగుతుంది ఈ మాసంలో ప్రతిరోజు భక్తితో పఠించిన విన్న కార్యసిద్ధి కామ్య కలుగుతుంది మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ ధన్యోపాయం हि पश्यामो भवतरणे राम हरे कृष्णहरे तव नाम वदामि सदा नृहरे वेदोद्धारविचारमते सोमकदा नवसंहरणे मीनाकारशरीर नमो हरिभक्तं ते परिपालय मा मन्थानाचलधारणहेतो देवासुरपरिपालविभो शरीर नमो हरिभक्तं ते परिपालय हरे, भूचोरकहरपुण्यमते शरीर क्रोढाकारशरीरनमो हरिभक्तं ते परिपालय मा हिरण्यकस्य पुच्छेदनहेतो प्रह्लादाभयधारणहेतो नरसिंहाच्युतरूपनमो हरिभक्तं ते परिपालय मां बलिमदभञ्जनविततमते पादोद्वयकृतलोककृते बटुपटुवेषमनुज्ञ हरिभक्तं ते परिपालय क्षितिपतिवंशसम्भवमूर्ते क्षितिपतिरक्षाक्षतमूर्ते भृगुपतिरामवरेण्य हरिभक्तं ते परिपालय सीतावल्लभदा शरथे लोकगुरो रावणमर्दन राम नमो हरिभक्तं ते परिपालय मा कृष्णानन्तकृपा जलधे कंसारे कम कमलेश हरे काळ्यमर्दन कृष्ण नमो हरिभक्तं ते परिपालय मां त्रिपुरसती मानविहरणा त्रिपुरविजयमार्गनरूपा शुद्धज्ञानविबुद्ध नमो भक्तां ते परिपालय मा शिष्टजनावनदुष्टहरा खगतुरगोत्तमवाहन ते परिपालनमो भक्तां ते परिपालय नामस्मरणादन्योपायं न हि पश्यामो भवतरणे राम हरे कृष्ण हरे तव नाम वदामि सदा नृहरे सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु